वेलकम बैक नाज़रीन। अवां खे ख़बर ॾियूं जैकबाबाद मां ॻोठ जहान शाह में मानी देर सां मिलण ते ॾेर पंहिंजी भाॼाई खे क़तल करे छॾियो आहे। तव्हांखे ॿुधायूं पिया जवाबदार अता मोहम्मद देर सां मानी मिलण ते भाॼाई नज़ीरा खे पिस्टल जा फायर करे क़तल कयो। इतला ते पुलिस वाक़िए वारे हंधि पहुची मक़तूला औरत जो लाश खणाए इस्पताल मुंतक़िल कियो आहे। औरत जो लाश ज़रूरी कार्रवाई बैदि वाटसन हवाले कयो वियो, जॾहिं त जवाबदार फ़रार थी वियो आहे। जैकबाबाद जे ॻोठ जहान शाह में मानी देर सां मिलण ते ॾेर पंहिंजी भाॼाईअ खे क़तल करे छॾियो आहे। जवाबदार अता मोहम्मद देर सां मानी मिलण ते भाॼाई नज़ीरा खे पिस्टल जा फायर करे क़तल कयो आहे। जैकबाबाद जे ॻोठ जहान शाह में मानी देर सां मिलण ते ॾेर पंहिंजी भाॼाई खे क़तल करे छॾियो आहे। जवाबदार अता मोहम्मद देर सां मानी मिलण ते भाॼाई नज़ीरा खे पिस्टल जा फायर करे क़तल कयो। इतला ते पुलिस पहुची मक़तूला औरत जो लाश खणाए इस्पताल मुंतक़िल कियो आहे। राब्तो कियो आहे जैकबाबाद में नवाज़ सोलंकी सां। नवाज़, आगाह कजो वाक़िए बाबति। जी बिल्कुल ही जैकबाबाद जे मौलादात थाने जी हद आहे ॻोठ जहान शाह में, जिते ॾेर जेको आहे त मुबैना तौरु मानी देर सां पचाइण ते जेको आहे पंहिंजी भाॼाई मुसमात नज़ीरा ज़ाल सूबेदार लोहर खे जेको आहे टीटी पिस्टल जा फायर हणी क़तल करण बैदि फ़रार थी वियो आहे। फ़रार थियण खां पोइ इतला ते जेको आहे पुलिस पहुती और लाश खणाए सिविल अस्पताल हलंदो आहे, जिते जेको आहे त हुनजी लाश जो पोस्टमार्टम कियो वियो आहे। पोस्टमार्टम बैदि लाश वारसन हवाले कयो वियो आहे। नारी जो मक़तूला नारी जो भाउ आहे अता मोहम्मद, उन बि इहो चयो आहे त जेको आहे मानी देर सां पचाइण जी ॻाल्हि ते क़तल कयो वियो आहे ऐं जवाबदारनि खे जेको आहे पुलिस गिरफ़्तार न कयो आहे हिन वक़्त ताईं। न ई जेको आहे वाक़िए जो को केस दाख़िल कयो आहे। होॾां जेको इलाइक़े में इहो चयो ॿोलनि त नारी खे जेको आहे कारे इल्ज़ाम हेठि जेको आहे क़तल कयो आहे। जी ठीकु आहे नवाज़, वॾी महिरबानी अव्हां जी तफ़सील खां करण लाइ।